के लिए पहुंच चुके हैं बाली में। और ये हमारे बहुत सिंधी परिवार यहाँ रहते हैं और भारत से आए हुए हमारे सिंधी परिवार के भाई बहनों ने यहाँ के टेक्सटाइल सेक्टर में, स्पोर्ट्स गुड्स सेक्टर में, इतना ही नहीं फिल्म और टीवी इंडस्ट्री में भी काफी कुछ कंट्रीब्यूट किया है। इंडोनेशिया के विकास के सहयात्री बने हुए हैं। भली दुनिया जे कहिड़ी बि कुंड में हुजां, आहियां सिंधी इहो मां फ़ख्र सां चवां, आहियां सिंधी इहो मां फ़ख्र सां चवां। झूलेलाल चई, झूलेलाल चई, मां त सिक सां मिलां, हा मां सिंधी आहियां।